बाबा जेवायला शमोजी 500 रुपये बक्षीस किती तर काय फरमाइश यावर खालिक द पैसो बड़ा कळ बनाया वखले बनाया फरमाइश ला लगुन दी दी चिपट पैवा कुचकी नागान सरवरसिया चिपट पैवा कुचकी नागान सरवरसी रोगबळ पैशा रोबड़ पैसा रोग बंगलो शोध विजा खानून द पैसो बारांकडे ते कोण बक्षीस कडे झाला पक्षेचिस्ता खंदावी श्रृंगार द पाजेबो ए पक्षेचिस्ता खंदावी श्रृंगार द पाजेबो गरबंधू दालान ये चिच्चा गरबंद उदाला द्वारस्ताई द कोर
باندې 1500 روپۍ بخشش کړی دی د وایي وجدې زلفې دې لاندې کې په شان د ایران جوړ کړې پناهي جوړ کړې پناهي ورباندې ګول خود کړې قسمت زما خراب دی چې دلدار می ژړوي ګیله وکم ولې چې اغیار می ژړوي قسمت